तो जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत हे नया ब्लॉग में बिहनिया के। अउ आज हावे मड़ई, अउ अभी बज गे 10, अउ 1 घंटा सोगे धरे ला घसे नहीं। अउ नानी देखो मस्त छेना थापत हे गोबर के। महू थापों पहिली नान नान, एकदम मस्त दिखत एकदम। देख तो वीडियो ला। टिकली बराबर। एकदम मस्त दिखत हे। देखो छेना थापत नानी हा, अउ नाना यहाँ काय करत हवे? काय करत हस गो? काय करत हस? खड़े। अउ यहाँ ते टुरी मन हा भजिया रोटी बनात हे, बरा। मोरो बर रखा, मैं बाद में बना खाहां मैं हा। ओतका ल रख दे। चल वो। रख देना, बाद में मैं बना दूं, त भले वो खा ला, ओतका ल खा लो तुमन हा। नहीं, मजाक बनाए। रख, मैं बनाहूँ। जतना बनाए हो तक संगवारी हो, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना गाइस। अउ एती मामी का करत हे तेला दिखावत हे। भजिया बनात हे। ए दे, का तैयारी चालू करे हस? भजिया बनाए के, पकौड़ी। भजिया बनाए के। ओ हाथ फेर रोए। लिपत पोतत हे हाउ। छोड़ इसको, छोड़, गंदा हे भाई। चड्डी बड्डी पहनी नहीं है। हमला होली तिहार कस लगत हे। मोला दिवाली असन लगत हे। मोला दिवाली असन लगत हे। मातर होथे तइसने। वहाँ लारेन कोठार ले। एहे थरहा डालहू लगाए बर। अउ ऊपर डहर चलो, एहे। ओ, चड्डी बड्डी नहीं पहनी। अउ ऊपर डहर बरी बनाए हे, तेला दिखावत हूँ मैं, हाँ। कोहड़ा बरी बनाए हे वे। ए दे देखो, कोहड़ा बरी चरचर ले सुखा। अउ गाँव के व्यू देखो, एकदम मस्त हे दे, अच्छा लागत हे वे। संगवारी हो, मैं बरस करके मिलथो आप मन ला सीधा, अउ बनाहूँ मैं अपन बर बरा, गरम गरम खाहूँ। ओतना टाइम मिलथो, तब तक बने रहो मोर ब्लॉग में। अउ शाम को होही मड़ाई, तो मड़ाई देखे ला आहू, हमन जाबो त मड़ाई के वीडियो दिखाहूँ, ठीक? क्या क्या कर रहे हैं? तो संगवारी हो, जैसे कि बता रहे हूँ, बरस मन करके मैं बरा बनाहूँ। तो ये दे बनावत हो, एमन बाकी सब खा डरिस हे। तो ये दे बनावत हो, ओखर बाद खाबो। ओकर बाद खेत जाबो। का करे ल जा खेत? हमन पहली जाबो का? का करे ल जा? का करे ल जा खेत? खने बर। चल। सब्बो झन चलो ऑटो में। वाओ, खेत जाबो। वो आट बंधिया खार। कैसे डालथे बरा ला? कैसे डालथे? कैसे डालथे? नानी अपन खेत के नहीं तोड़वाओ का। सब्बो लुकाबो। ए दे, अइसे डालथे बरा ला। बड़ा बड़ा डालो। मस्त स्वाद आथे, मजा आ जाथे खाए में। हमन तो बिना स्वाद के खाए हन। तो संगवारी हो, ज्यादा लंबा नहीं करन, सीधा बनाए के बाद खाए के बेरा मिलथन। जैसे पहली के ब्लॉग में बोले हूँ, करे हूँ, तैसने तब बने रहो मोर ब्लॉग में। अरे हो, मैं कैसे दिखत हूँ, ला छोड़ो, अभी मैं मस्त दे चूल्हा में बनात हूँ, अउ एती आधा बन गए हे, अउ बनात भी हूँ, खात भी हूँ, मस्त चटनी पिसा। तो तुमन तो जात हो का, जाओ ना। तेरा हाथ के अच्छा लगता। तो मस्त टेस्टी टेस्टी लगा। कोनो खाए नहीं, सब जन खा डरिस हे। मैं बस बनात हूँ, गरम गरम झेलत हूँ, बनात हूँ, खात हूँ मस्त। संगवारी हो, हमन खेत में आ गे हवन, अउ देखो ये राहेर ला, ये दे एकदम मस्त, ये दे लुवत हेवे हमर खेत के ये ला। संगवारी हो, हमन ओ तरफ से तोड़ के आके ना, ओ तरफ कोई आदमी दिखिस त ए तरफ आके हमन राहेर तोड़त देख सकत। वही दे झांकत हे, वही दे मेर हावे संगवारी हो, त देख सकथो। अउ वैसे कुदाही ना कि भाग भी नहीं सकबो हमन। दे ला झोला। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग। संगवारी हो, देख सकथो हम लोग भाजी वाजी तोड़ लिए हैं गाइस। देखो ना गाइस, ये दे है गाय गरवा कस चगलत हे। तो देखो ये कैसे धर के रेंगत दादा लोग। देखो ना, एदे में राहेर हे, एमा भाजी हे, ओमा तिवरा राहेर दोनों हे। तो चलो गाइस, जा रही हम लोग। हाँ। कहाँ हे? सेमी। चलो गाइस, चलते हैं। पानी दान पिए नियन, अभी जाबो तब पीबो। हाँ, हावे ना। त संगवारी हो, मड़ई जाए बर हाथ तैयार हो गए, बैठ गए एकदम। ए टूरी तो नी होए हेवे, हमहू नी होए हवा। 100 रुपया मिल गए हे मड़ई जाए बर घूमे ला। तोला के रुपया मिलिस रे? तोला के पैसा दिस? दिखा तो, दिखा ना। 100 रुपया दे हे भोला, दिखा ना तोर ला। संगवारी हो, 100 रुपया मिल गए हे। चलो, रायपुर में 100 रुपया के एक ठन झुलना झूले ल मिलथे। अउ यहाँ के रुपया मिलथे, देखथन, चलो, काय खाथन, बने आथे, धोए हे आथे। वो मन तैयार नहीं होए, ये टूरी मन हा। चलो, तैयार होथन, तन जाबो। अरे, आगे चलो, आप मन ला दिखात हूँ। तैयार वैयार हो गए, अब जाबो। वो हमन जावत हन मड़ई मेला देखे बर, जैसे कि देखियो अभी यही डहार ले गईस हवय। ए दे नोनी पोनी तको जावत हे, हदू जावत हे, महू जावत हूँ, महू जावत हूँ। तो चलो बने रहो ब्लॉग में। कुछो नहीं दिखत हे बाप। तो देखो नाचा होत हे ना, एला कहिथे मड़ई। संगवारी हो, हमन ना मड़ई घूम के ना हमन हा घर जात रहे हवन। मम्मी मन ला घर चले गए बोलिस त, अउ देखबे घर में तो ताला लगे हे, अउ अभी फिर से हमन वही तरफ जात हन। हमन चुतिया बना दी संगवारी हो। तो संगवारी हो देख सकथो, तो संगवारी हो देख सकथो, ए मन झुलना म जाए बर सोचत हे। ए दे, ए भैया देखत हे, देख सकथो। एती हमन घूमत हन, देख सको। ए दे झुलना चालू हो गए। का झुलना कहिथे एला कमेंट में बताओ। देख सकथो। संगवारी हो, सबसे पुराना प्राचीन झुलना। दिखत नहीं अच्छा से। मम्मी जाहूँ बोलत संगवारी हो, मैं बोलत हों मत जा, फेंकावे का जावे करके, कोई बैठे के भी नहीं हो, मैं देख सकथो। और एक ठो वहाँ पास है, देख सकथो। ते जाबे? हैं? जाबे ते हा? नहीं जाऊँ। तो बने रहो। कैसे खड़े हस? हैं? कैसे खड़े हस? झुलना झूलबो। तो संगवारी हो, तो झुलना झूलू करके देखत हे। भीड़ हो गई है। एमा तो बहुत भीड़ हो गए है, मतलब देख सकते हो। कौन मला? चल, आज तो घोड़ा में बैठा था। एमन झगड़ा हुआ संगवारी हो, मेला मेला बात है। माँ कसम, हाँ, सोच लेबे। सोच लेबे। हाँ, देखो, हाँ। का होवत हे? संगवारी हो, मातर वातर तो मना डर, का हो रहिस रे, मड़ई, मड़ई वड़ई तो हो गिस हवय। घूम फिर लेन गाँव में तो जानथो कैसे होथे मड़ई ह, शहर जैसे नहीं होय, जैसे कि शहर में बहुत भीड़ रहिथे, पूरा बहुत सारा नगर के मन आए रहिथे, आसपास के गांव के मन आए रहिथे। तो यहाँ तो आए रहिस आसपास के गांव के मन ह, सगा मन आए रहिस हवे। भीड़ बहुत रहिस हे, लेकिन जो लगथे ना ठेला मेला, वो नहीं रहिस हे ज्यादा। तो घूमे फिरे हवन, बढ़िया लगिस हे मातर मड़ई ह। देख के आ गेन, मिठाई विठाई ले हन, खाए पिए हन घर म आके, बाहर म तो नहीं खाए। अउ ओखर बाद अभी सब्जी बनात हो, देखो चिकन सब्जी, जेन ला लेके लाए हे नाना अउ मामा। तो एखर पहले बहुत सारा कथा कहानी होइस, ओला तो नहीं बता सको का होइस का नहीं तेला, ओ थोड़ा प्राइवेसी हरे घर के, त ओला नहीं बता सको। सबके अत्ता पता है, सबके दिमाग खराब हो गिस हे थोड़ा देर पहली, अभी थोड़ा सब शांत हेवे। अउ एदे में चिकन बनात हो, अउ मामी अभी खाना बनात हो, जेन नहीं खाए चिकन, घर मन बर सब्जी वब्जी। तो संगवारी हो, आज के व्लॉग आके रही, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। काली का होथे का नहीं ओला बताबो, ठीक है? तो बने रहो मोर व्लॉग में, चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, अउ हो सकी तो अब से मैं डेली व्लॉग लाए के कोशिश करूँ। बाहर रहिबे तो बनथे, अउ घर में उहाँ रायपुर में रहिबे तो एके जगह रहिबे तो नहीं बने, घरे में घुसे रहो, कहीं आना ना जाना। तो देखथन, चलो बनाथन करथन, अब मजा आही। आप मन कमेंट करे करो कैसे टाइप से वीडियो चाहिए, का है कैसे, ताकि मोला भी अच्छा लगे, वैसी मैं बनावा। तो चलो, टाटा।